तहूँ हा जी लपर लपर गोठियाथस, कब लेगबे घुमाए बर मोला? अरे यार, मोर तेन गाड़ीच नइ हे, का निपोर में घुमाहूँ तोला बता। ते जानत हस मोर घर में एक ठन नूना जेन ला बाबू धर के लेगे हे, का फुसका में घुमा लेगहूँ रे? आय वा गोठियाथस। त कब जाबो जी घूमे बर? अरे तो जाबो ना बाबू, जाबो ना यार, गाड़ी तो आन दे पहली, ते कैसे बात कर। हेलो, हेलो, सुनत हस? हेलो। हाँ, हेलो, हेलो। अरे, तैयार हो के रह, मैं आत हूँ। मैं तो तैयारेच हूँ, तैयार हूँ बारी में। हाँ। ए, ए, कहाँ जात हो, कहाँ जात हो? अरे, हमन घूमे ल जाथन जी। जाओ यार। का हो गे धनेश? मोर माँ के तबीयत खराब हे, घर में गाड़ी नइ हे, बाबू काम में गे हे, हॉस्पिटल लेके जाए रहितेंव यार। अरे तो ओसन मितान गाड़ी दे दे। मैं दे बर दूहूँ यार, बाकी बने ढंग के चलाही गाड़ी ले। इमरजेंसी नहीं रहितिस ना, मैं नहीं आतेंव गाड़ी मांगे हाँ, बर। जा, जा, जा। लेकिन चल धनेश, चले चल। तुमन चार झन चल दूहू। हमन अब जाबो, कसनो करके जात हन। हाँ, ले जाओ, जाओ, जाओ। ये दोगला आदमी है, हम इसकी बात नहीं सुन। बाबू इंटरवल लागे, मैं आत हूँ बाटन से। सर, 5 मिनट में। मूवी तो अच्छा लगा सर। और काका? हाँ, धनेश। ये फंस गया सीएम। माँ ला हॉस्पिटल में भर्ती करके आ गेंव, असकट लगत रहिस ता। काबर चोदू बनाथस यार, तोर दाई हमर घर बैठे हे, तोर काकी खुद बताइस हे। चल ना बाबू, कतेक समय लगही? अब दुनिया के मनखे मन ल चोदू बना।